अस्सलाम वालेकुम नाज़रीन, KTN न्यूज़ में भलीकार आऊं आहियां रोशनी मेमर। नाज़रीन, सभ खां पहिरीं अहम ख़बर अवां सां शेयर कंदासीं। ख़ैबर पख्तूनख्वा जे वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर समेत PTI जे 6 अॻवाननि जा गिरफ़्तारी वारंट जारी कया विया आहिनि। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। अवां खे ॿुधाईंदासीं, शहबाज़ गिल, शीरीन मज़ारी, मुसरत जमशेद चीमा, मुराद सईद ऐं शिबली फराज़ जा बि ज़मानत न थियण जोगा गिरफ़्तारी वारंट जारी कया विया आहिनि। अवां खे इहो ॿुधाईंदासीं त रावलपिंडी जी दहशतगर्दी जे अंत वारी अदालत जे जज मलिक एजाज़ आसिफ गिरफ़्तारी वारंट जारी कया। वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर समेत समूरनि अॻवाननि जा गिरफ़्तारी वारंट 9 मई केस में जारी कया हुआ। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। ख़ैबर पख्तूनख्वा जे वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर समेत PTI जे 6 अॻवाननि जा गिरफ़्तारी वारंट जारी कया विया आहिनि। अवां खे ॿुधायूं पिया, शहबाज़ गिल, शीरीन मज़ारी, मुसरत जमशेद चीमा, मुराद सईद ऐं शिबली फराज़ जा बि ज़मानत न थियण जोगा गिरफ़्तारी वारंट जारी कया विया आहिनि।